लड़की अनपढ़ रखे लड़का पढ़ल लिखल रहल भाई साहब नियर शेखर भाई साहब नियर बहुत पढ़ले लड़किया अनपढ़ रहे लड़कवा बहुत पढ़ल लिखल हाई फाई रहल संगी साथी देखला कहला कि का यार तोर इतना नाव गाँव है तो इतना जो की पढ़ले हुए हाई फाई हुए का करे अनपढ़ लड़की अंगूठा छाप से बियाह कर ले तोर मर्यादा हमन का मर्यादा कुल एकदम डूब जाए चाहती है लइकवा कलश की अरे बाप रे बाप हमार जात तब बर्दाश्त कर ली तो हमारे यार दोस्तन का मर्यादा जाती है यही बर्दाश्त ना हुई लड़किया का अपनी मेहरुआ का कलाई पकड़लस ले जाकर स्कूल में एडमिशन करा दिलन कला किला ये नाव लिखवाओ थी 2-4 अक्षर पढ़ ले तू साइंस सिग्नेचर करे भर के मेरे दोस्तन का मर्यादा जात बा 4-6 दिन दुल्हनिया पढ़लेस देखा ओकर दोस्त ना 4-6 दिन के बाद पढ़ावे शुरू कैलस 4-6 दिन तक पढ़ले से व्यास जी कायदे से पढ़ल जनी ना 4-6 दिन तक कायदे से पढ़ले जब जान गई ना लगल पढ़ावे कैसे पढ़ावत है कहले हो कभी भी लिखत हो का लिखल गई यह कहे अरे गाड़ी गाड़ी जाए हो गाड़ी गाड़ी जाए गाड़ी गाड़ी जाए गाड़ी गाड़ी जाए जब महुआ चलूंगा मन गल रही जब बिहार कमन का शुरुआती रहल विजयलाल जी नाम मनलन कलन लेडीज कम ही चले के हैं बालेश्वर उस्ताद जज की भूमिका में बैठल इसमें दुनिया में ना हुआ यही महू का धरती एक लाइन उनकर लहजा में लेला तनी तो ऊ गावे कैसे अरे दर्दा के मारे चौकिया पे अड़ली